जय जोहार संगवारी हो, मैं हर तुहर मन के कटप्पा मामा। बहुत दिन बाद ब्लॉगिंग शूट करे के मौका मिले हे मोला, ब्लॉग वीडियो बनाए बर आप मन के लिए। अउ मैं आगे हँव बारी म भिनसार ले, अउ काबर आए हँव देखाहूँ आप मन ला। अउ एती बर पूरा लगे हे साग भाजी, प्याजो लगे हे। अरे भारी महंगा चलत हे संगवारी हो प्याज व्याज मन, प्याज लहसुन मन। अउ मैं आए हँव, देखात हँव आप मन ला। ये दे संगवारी हो, बाबू ह खनत हवय। ये दे केरा पेड़ लाए हवय लगाए बर। टमाटर उमाटर भी लगे हे, ओती लाल भाजी, पालक भाजी, धनिया, मेथी, एक खेड़ हे, ये दिन दिखत हे तेन ह। मैं ह आगे हँव संगवारी हो छेना खोली म। ये हमर लकड़ी छेना वाला रूम हे। अउ रापा मंगाइस हवय। तो संगवारी हो, मैं रापा लेगे बर आगे रहेंव। अम्मा घाम तापत हे, ओदे बइठे हे। अउ एदे रापा ल धर के जाथों। यहाँ बहुत बढ़िया चीज हे। भात बनाथा तो पत्ता ल डार देव, खुशबू मारथे चावल ह संगवारी हो। इतनी गोंदा के फूल लगे हे, बढ़िया का। चला लगा लेथन पेड़। जय जोहार संगवारी हो, बड़े मन प्रणाम। अउ छोटे छोटे सुबह के 8:30 हो गए, कैसन भर भर 8:30 हो गए हवय। अउ मैं नाश्ता पानी के तैयारी करत हवं। साबूदाना अम्मा भिंगो दे रहिस हवय, एती सब काट लिए हवं मैं, हाँ, फली दाना भी निकाल लिए हवं। अउ एती रानी करा बर्तन ला मंगवाए हवं, जमाहूँ मैं बर्तन ला। तो चलो फिर, तेल भी गरम हो गए हवय, बनाथन जल्दी से। लेकिन मोला खाए बर नहीं मिले भाई, मैं इखर मन बर बनात हवं। ठंडा रहिथे ना साबूदाना, तेखर ले नहीं खावं मैं। मैं कुछ अउ खाऊं, बिस्किट वगैरह कुछ खा लूं चाय वाय करके। त संगवारी हो, ए दे एक खेड़हा भाजी हे, इमा के टोरेन अभी सब्जी बनाए बर। ओ दे पापा ह ओकर साफ सफाई करत हे अउ केला के पेड़ लगाथे, पेड़ लगा डरे, पता नहीं कहाँ लाए पापा, कहाँ लाए पापा पेड़ ला? बस्ती ले लाए। हाँ, ये देख के केला के पेड़ लगाए हे संगवारी हो। अब आज छुट्टी हे ना, त पापा पूरा एदे साफ सफाई करत बारी के। एमा कुछ कुछ लगे हवय, मैं नहीं जानो का का लगे थे ना। अउ लाल भाजी लगे हे, अउ देमा पता नहीं का लगे थे ना। अउ गन्ना लगा दे पापा, अउ गन्ना भी लगाइस पापा हा। घर में लारिस ना एकादशी के दिन, वही गन्ना लगाइस हे। दे ह मिर्ची हे काय, ये दे मिर्ची लगाए हे, अउ भांटा भी लगे हे। ए ह पालक भाजी हे, अभी होवत संगवारी हो, ठीक से होय नहीं हे। लाल भाजी हो गए, मस्त दिखत हे। लाल भाजी देखो कितना सुंदर दिखत हे एकदम। कल बनाए भी रहिस, इमा के तोड़ के मस्त लगत रहिस हे। अउ घर के कुछ भी चीज़ हो, भाजी हो या कुछ भी चीज़ हो, बहुत मिठाथे संगवारी हो। ये धनिया पत्ती हे, ये तीर तीर में मूली लगे रहे, कितना सुंदर दिखत हे। मैं तो फर्स्ट, मतलब, ऐसे कुछ देखता हूँ ना, तो मोला एकदम बहुत अच्छा लगथे संगवारी। ऐसना सब व्यू मन ह एकदम मस्त लगथे। अंदर मेथी पत्ती, गाँव में रहिथे तिखर मन के, या हमन के शहर फहर के का, हमला तो देखे ल नहीं मिले सब, खाए तो दूर की बात है। अउ दे अम्मा खेड़हा ल टोड़त हेवय, काहे कि एह बहुत घना हो गए हे संगवारी हो, पापा लगा रहिस हे अउ पूरा घना हो गए हे, त बीच बीच ले निकालही त एह मोटाही ना अम्मा? हाँ, मोटाही बाढ़ही। हाँ, अउ ज्यादा घना रही त नहीं मोटाही करके अम्मा तोड़ तोड़ के भाजी मन ला तोड़ तोड़ के देवत हे, अउ खाना भी हे संगवारी हो। संगवारी हो, एती बर खेड़हा भाजी रखाए, आधा ला सब्जी बनाथे, वो थोड़ा सा रखाए, अउ एती लइका खेलाथे, अपन खेलत हेवय। ये का करत हे? मितान के स्टोरी देखत हेवय। अउ ओती प्याज व्याज काटे हेवय, भाजी चढ़ा हे एती बर। खेड़हा भाजी अउ चना बनात हेवय स्पेशली। अउ मैं हा करेला तलत हव अउ बाड़ी के ना दू चार ठो कुंदरू ल टोर के तेहू ल फ्राई करत हव। कुंदरू, कुंदरू। मैं करेला अउ दाल खाहूँ, दाल भात। अरे अभी शाम के टाइम हो गया, कै बज गे हवय? 5 बज गे हवय अउ छोटी अभी खाना पीना के तैयारी कर दे हे। आज बनत हे चिकन, हमन सब चिकन लवर है ना, चिकन सब्जी बनत हे। मैं छोटा बाबू ल पकड़े हवं अउ अम्मा ह दाल निमारत हे, करिया दाल, उड़द दाल का। छोटी ल कह देबे बनाए बर, ऐसे कहिस। त अच्छा बनात होबे, तोर हाथ के ओला पसंद होही। नहीं खाए, तेखर मारी। अभी चाय वाय पिए हैं, छोटी बना के दे। शक्कर ला डाल दे छोटी। ए दे, दे रखाए। वो बड़े डब्बा वो दे हवय तेन मा, जब पन्नी लगे तेन मा। उसी डब्बे में डाल देना। भात ला बाद में बनाबे। अभी सब्जी बना लेथों। तेकर बाद भात ला बनाहूँ थोड़ा देर में। 6 बजे। थोड़ा देर में नहीं, 6:30 बजे कल बनाबे। रोटी बनाना है तो पापा को? पूछे पड़ही, फोन करके पूछो पापा ले, फिर रोटी खाई का, फिर बनाबे। रुकू, अंडा नहीं मंगा देते, आप और कर देते। तो चलो फिर बाद में मिलते हैं ना।